किया है जो खुद को खुदा बनाते हैं या बुतों का जिक्र है, वहाँ पर ईसा अलैहिस्सलाम का जिक्र ही नहीं है। इस आयत में ईसा अलैहिस्सलाम को इस्तिस्ना इसलिए नहीं है कि यहाँ पर अल्लाह ने बुतों का जिक्र नहीं किया या उन लोगों का नहीं जिक्र किया जो खुद को खुदा कहते हैं। यहाँ पर इस आयत में अल्लाह ताला ने वाज़ेह तौर पर बात को जो है ना वो क्लोज कर दिया है कि ये है। दूसरी आपने कहा कती ही तो दिखाई हैं आपको आयात, कती ही तो दिखाई हैं। आपने मेरे सवाल का जवाब नहीं दिया। अमरा सब क्यों जवाब देने से घबरा रहे हैं? मैंने आपसे कहा कि ईसा अलैहिस्सलाम से जो वादे किए थे उनमें 2 वादे थे, इन्नी मतवफ़ी का व राफ़ियू का। उसका जवाब आया? कोई जवाब नहीं दिया। और आप कह रहे हैं जी मैंने 4 हवाले दिखा दिए, कोई एक हवाला नहीं दिखाया। इसका ये मतलब है कि ईसा अलैहिस्सलाम से क़यामत के दिन सवाल जवाब होगा तो मौत भी क़यामत के दिन उनको आएगी। ये कहाँ पर लिखा है अल्लाह ताला ने? ये तो अल्लाह ने नहीं कहा। हमारा सब का जो है साहब वो क़यामत के दिन होगा, तो इसका मतलब है कि हम सब क़यामत के दिन तक जिंदा ही रहेंगे। आपसे सवाल जवाब अल्लाह ने नहीं क़यामत के दिन करने। मेरे दादा अबू हैं, उनसे भी क़यामत के दिन सवाल जो मेरे परदादा से भी पहले के लोग जो हैं वो फौत हो गए हैं, सवाल जवाब तो अल्लाह ने उनके क़यामत के दिन करने हैं। मालिक यौम दीन है। लेकिन क्या वो फौत नहीं हुए? वो जिंदा ही हैं सारे, क्योंकि अल्लाह ने क़यामत के दिन सवाल जवाब करना है, इसलिए हम सबको जिंदा मान ले। क्या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से सवाल जवाब क़यामत के दिन नहीं होने? क्या मूसा से, क्या इब्राहीम अलैहिस्सलाम से सवाल जवाब क़यामत के दिन नहीं होने? तो हम मान लें को सब जिंदा हैं जी। आप मिसाल दे रहे हैं। और मैं फलम्मा तवफ़ैतानी का पूछता हूँ, कहते हैं क़यामत के दिन जवाब होगा। मैं फलम्मा तवफ़ैतानी का पूछ रहा हूँ, क्या वो माजी का है या मुस्तकबिल का है? और मैं पूछता हूँ कि ये जो 2 वादे हैं ये पूरे हुए हैं कि नहीं? मतवफ़ी का वादा पहले है, रफ़ा का वादा बाद में है, ये पूरे भी हुए हैं कि नहीं? इसका जवाब भी नहीं दे रहे। और मतवफ़ी का तर्जमा और तफसीर आपकी अपने घर से दिखाई है, उसको भी मानने से इनकारी हैं। तो भाई कोई हल बता दे, फिर इसका हल क्या करें? बहुत शुक्रिया जी इमरान साहब। जी आमिर साहब। जी जी बिलाल साहब, ये आखिरी टर्न होगी, रुकिएगा जरा। नहीं सर, ये आपकी दूसरी टर्न स्टार्ट है। अच्छा, अभी आपकी दूसरी टर्न स्टार्ट है। एक मिनट जरा रुकिए। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया तीसरी है प्यारे भाई, बहुत शुक्रिया जी। ये अच्छा उनकी जी, भाई सुन ले, मेरी सुन ले। ये दूसरी टर्न स्टार्ट है। पहली टर्न आपकी थी पिछली दफा, उन्होंने जवाब दिया। अब ये दूसरी टर्न स्टार्ट है। टर्न जब होती है उसमें दोनों को मैंने काउंट करना है, फिर एक टर्न बनाना है। हाँ बिल्कुल ये नहीं ऐसे ही। होगा। हाँ, अच्छा आप 1 सेकंड टाइमर में लगा दोबारा से फिर वो शुरू करना पड़ेगा जी। शुरू करें। जी, बहुत शुक्रिया। अच्छा जी, इमरान भाई ये कहते हैं फलम्मा तवफ़्फ़ा कोई हवाला नहीं दिया, कोई 3-4 हवाले नहीं दिए। हाँ जी, ये हमारे भाई हमसे गिला कर रहे थे, तो मैंने सोचा गिला दूर कर देता हूँ। लेकिन जी दोबारा देख लें, मलफूजात वॉल्यूम 5 है, ओल्ड एडिशन, 353 पेज है। फलम्मा तवफ़्फ़ैतनी, ये क़यामत के दिन सवाल होगा। एक हवाला, आगे बढ़ते हैं जी, दूसरा वाला दिखा देते हैं फटाफट। ये देखें जी, रूहानी खजाइन जिल्द 21 है, सफ़ा 159 है, बराहीन अहमदिया हिस्सा पंजम है। ये देखें लिखा हुआ है कि ये मुजारे को मादी के सीगे पर लाया जाता है, इस अमर का यकीनी वकू है। ये साफ तौर पर इस आयत के पीछे फलम्मा तवफ़्फ़ैतनी के ऊपर बात हो रही है और नहव का कायदा यहां पर बयान किया गया। दूसरा हवाला कि जनाब फलम्मा तवफ़्फ़ैतनी का। अच्छा ये देखें, यहां पर ये आयत इस्तेमाल हुई है, ये देखें, या ईसा अंता कुल्ता लिन्नास इत्तखज़ू, वही आयत है सूरह माइदा की जो पेश की गई थी। ठीक है, इसी तरीके से ले जी तीसरा वाला आपकी स्क्रीन के ऊपर, रूहानी खजाइन जिल्द 22 सफ़ा 33 के ऊपर हकीकतुल वही में मिर्जा साहब क्या फरमाते हैं, फलम्मा तवफ़्फ़ैतनी कुन्ता अंतर रकीब। ये सवाल हजरत ईसा से क़यामत के दिन होगा। पता है क्या कहते हैं? कहते हैं जी वो तो तमाम अंबिया से क़यामत के दिन सवाल होगा, तो क्या आप उससे ये समझते हैं कि तमाम अंबिया क़यामत के दिन फौत होंगे? इमरान भाई क्यों, या आप बहुत सादा हैं या आप बहुत ज्यादा ही सादा हैं। इख्तलाफ किसकी वफात के बारे में है? ईसा अलैहिस्सलाम की वफात के बारे में, पॉइंट नंबर 1। दूसरा, फलम्मा तवफ़्फ़ैतनी को कौन पास साबित कर रहा है कि पास्ट में हो चुका हुआ है? आप। मैं दिखा रहा हूं कि आपके हकम और दल कहते हैं ये सवाल होगा ही क़यामत के दिन, फलम्मा तवफ़्फ़ैतनी। तो क़यामत के दिन तो सबसे होगा, आप खुद मान गए हो, खुद ये जुमला मान गए हो कि क़यामत के दिन तमाम अंबिया से ये सवाल होगा। इसका मतलब आप भी मानते हो कि इससे दुनिया में अभी फिल वक्त मौत का तो माना ही नहीं निकलता, ये पास्ट का तो है ही नहीं, खुद आप मान गए हो। वरना दूसरे लफ्जों में आपको मानना पड़ना था कि जैसे ही ईसा अलैहिस्सलाम से यह सवाल हुआ आपके बकौल पास्ट में, तब अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अभी बेचारे अभी आए भी नहीं और वो फौत भी हो चुके हैं आपके बकौल, क्योंकि वरना तो सवाल ही नहीं हो सकता। आपके हकम और अदल इसको क़यामत कहते हैं। अगली बारी में दीगर बात कर। बहुत शुक्रिया जी। जी देखें आमिर हक साहब, आप दलील किस चीज़ को बना रहे हैं? वहाँ पर मिर्ज़ा साहब ने कहा है कि फलम्मा तवफ़्फ़ैतनी हज़रत ईसा की मौत नहीं आई, वो क़यामत को आएगी। सवाल बेशक क़यामत को ही होंगे, सब अंबिया से क़यामत को सवाल होंगे। आप सवालों की बुनियाद पर ईसा अलैहिस्सलाम को जिंदा साबित कर रहे हैं। तो मैं ये कह रहा हूँ कि अगर सवालों की बुनियाद पर आप कहते हैं कि क्योंकि सवाल उनसे क़यामत के दिन होंगे तो इसलिए वो जिंदा है, ये अजीब मामला है।
کہ اگر سوال قیامت کے دن ہوں گے، قرآن میں تو یہ نہیں لکھا کہ قیامت کے دن ہوں گے، دکھائیں قرآن میں کہاں پر لکھا ہوا یہ قیامت کے دن ہوں گے، پہلا اعتراض۔ دوسرا، اگر سوال قیامت کے دن ہوں گے تو فلما توفیتنی جو ہے وہ بھی قیامت کے دن ہی ہوگی۔ فلما توفیتنی جو ہے وہ ماضی کا صیغہ ہے، اس کا آپ کو بھی پتہ ہے۔ اور میں آپ سے بار بار ایک سوال پوچھ رہا ہوں، اس کا آپ جواب نہیں دے رہے، کہ اللہ تعالیٰ نے جو وعدے کیے تھے کہ میں تجھے موت دوں گا اور تیرا رفع کروں گا، انی متوفی کا ورافیو کا، کیا یہ دونوں وعدے اللہ نے پورے کر دیے ہیں یا نہیں؟ اس کا جواب نہیں آپ دے رہے۔ آپ جو مدعا آپ بار بار کر دیتے ہیں، میں آپ سے فلما توفیتنی والی بات پوچھتا ہوں، جی مرزا صاحب نے کہا قیامت کے دن ہوگا سوال، مرزا صاحب نے کہا جی قیامت کے دن سوال ہوگا، تو مرزا صاحب کے نہ بھی کہیں قیامت کے دن سوال ہوگا، ہم سب کو پتا ہے کہ قیامت کے دن ہی اللہ نے حساب لینا ہے۔ مرزا صاحب نے یہ کہیں کہا ہے کہ عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام کی موت نہیں ہوئی؟ وہ سوال لائیں کہ عیسیٰ علیہ السلام کی ابھی موت ہوگی، ابھی ان کی موت نہیں ہوئی۔ کیا ہمارے خلفاء نے یہ کہا ہے کہ عیسیٰ علیہ السلام کی موت نہیں ابھی ہوئی، ان کی موت ہوگی؟ دلیل آپ نے کچھ دینی ہے، آپ دے کچھ رہے ہیں۔ اگر آپ وہ بات پیش نہیں کر رہے جو آپ نے جو ثابت کرنا ہے، تو یہ اس کو کہتے ہیں کہ خلط مبز کرنا یا ایسے ہی ڈی ٹریک کرنا مہذب الفاظ میں۔ تو آپ ڈی ٹریک نہ کریں۔ سوال قیامت کو ہوں گے، یہ ہم سب کو پتہ ہے۔ کیا وفات، کیا ہماری جماعت میں حضرت مرزا صاحب یا خلفاء یہ مانتے ہیں کہ عیسیٰ علیہ السلام کی ابھی وفات نہیں ہوئی؟ کیا وہ یہ مانتے ہیں کہ فلما توفیتنی جو ہے وہ ماضی کا نہیں ہے، مستقبل کا ہے؟ کیا آپ یہ مانتے ہیں؟ آپ کے پاس کوئی دلیل ہے بہت کہ شکریہ فلما جی، آپ کا ٹائم توفیتنی مکمل ماضی کا ہوا۔ نہیں ہے؟ بہت لیں، جی بہت شکریہ، بہت شکریہ۔ اچھا جی، عمران صاحب جو ہیں انہوں نے مطالبہ کر دیا کہ قرآن میں کہاں لکھا ہے کہ یہ قیامت کے دن سوال ہوگا، یعنی اس کا مطلب ہے یہ مرزا صاحب کو غلط کہہ رہے ہیں۔ یہی تو مسئلہ ہے۔ میں اس لیے کہتا ہوں کہ میں نے 4 حوالہ جات پیش کیے ہیں، مجال ہے کہ مرزا صاحب کا نام بھی لے جائیں، مرزا صاحب کا ذکر ہی کر جائیں۔ اور پتہ کس طور پر ذکر کیا؟ کہتے ہیں جی وہ کیا مرزا صاحب نے یہ لکھا ہوا ہے کہ چونکہ قیامت میں سوال ہوگا تو وہ زندہ ہیں؟ یہ مسئلہ چل رہا ہے۔ مسئلہ یہ چل رہا ہے کہ آپ نے آیت پیش کی، جب میں نے مطالبہ کیا کہ آیت پیش کریں پاسٹ ٹینس کے ساتھ جو پاسٹ میں ہو جانے والے واقعے پر دلالت کرتی ہو، تو آپ نے پیش کر دی فلما توفیتنی۔ مرزا صاحب کہتے ہیں یہ آیت بات ہی قیامت کے بارے میں کر رہی ہے۔ یہ ہے سارا مسئلہ۔ میں آپ کیا سمجھتے ہیں کہ مجھے نہیں پتا کہ مرزا صاحب پہلے ایک شرکیہ عقیدہ رکھتے تھے، بعد میں انہوں نے عقیدہ تبدیل کیا؟ مجھے پتا ہے۔ میں یہ کہہ رہا ہوں کہ آپ کا جو استدلال ہے وہ تضاد سے بھرا ہوا ہے۔ آپ کہتے ہیں فلما توفیتنی پاسٹ کے اندر ہے، مرزا صاحب کہتے ہیں فیوچر کے اندر ہے۔ اب میں کس کو مانوں؟ حکم اور عدل ہے مرزا صاحب، مجھے لا محالہ ان کی ماننی پڑتی ہے۔ پوائنٹ نمبر 1۔ تو یہ اعتراض آپ کا مرزا صاحب پر اٹھتا ہے۔ اچھا کہتے ہیں جی وہ قرآن سے ثابت کریں کہ یہ قیامت کے بارے میں ہے، تو کہہ دیں پہلے مرزا صاحب کے جو 4 حوالے میں نے پیش کیے وہ بالکل غلط ہے، مرزا صاحب کو نہیں پتا تھا، توبہ توبہ استغفر اللہ، میرا یہ جرت نہیں کر سکتا۔ آپ عمران بھائی یہ جرت اپنی باری میں کر دو کہ مرزا صاحب نے یہ غلط کہا ہے، اور یقیناً آپ نہیں کرو گے۔ چلو پھر قرآن سے دکھاتا ہوں، آؤ کہ یہ قیامت کے بارے میں لیں جی۔ یہ آیت ہے، اے دیکھیں، فلما توفیتنی کنت انت الرقیب علیہم، یہ انہوں نے کہا جی ایک قیامت کے بارے میں آپ قرآن سے ثابت کر دیں قیامت کے بارے میں۔ اے دیکھو کیا لکھا ہے، سب سے پہلا کرینہ، ان تعذبہم فانہم عبادک، اے اللہ اب تو ان کو عذاب دے، ٹھیک ہے، عبادک، وان تغفر لہم فانک انت العزیز الحکیم۔ ایک تو عذاب کا کرینہ، مگر کوئی یہ کہہ سکتا ہے کہ عذاب تو دنیا میں بھی آتا ہے۔ لیں جی اگلی دلیل آ گئی، قال اللہ ھذا یوم ینفع الصادقین صدقہم لہم جنات تجری من تحتها الانہار، جس سے پتہ چل رہا ہے قیامت کے دن بعد خالدین فیہا۔ اسی طریقے سے یہاں بھی جو ہے وہ فوز العظیم کی بات ہو رہی ہے، جس سے پتہ چلتا ہے یوم ینفع الصادقین۔ اب یہ میں چیلنج کرتا ہوں کہ اس کو رد کر دیں، میں مرزا صاحب کی تفسیر دکھاتا ہوں۔ بہت شکریہ جی۔ جی عمران جی صاحب، یہ اچھا میری بات سن لیں، یہ آپ دونوں کی لاسٹ ٹرن ہے، ٹھیک ہے ٹھیک جی ہے، عمران صاحب۔ میں اس میں کوئی نئی بات نہیں کروں گا۔ بات یہ ہے عامر حق صاحب کہ آپ میری بات سن ہی نہیں رہے۔ آپ نے جو پہلے کی باتیں سنی ہوئی ہیں یا پہلے کی جو آپ کے پاس ریکارڈنگیں ہیں، آپ اسی کے مطابق چل رہے ہیں۔ میں یہ کہہ رہا ہوں کہ مرزا صاحب علیہ الصلوۃ والسلام نے یہ کہاں پر کہا ہے کہ عیسیٰ علیہ السلام کو موت آئی نہیں ہے، وہ آئے گی؟ کہا ہے مرزا صاحب نے کہیں پر؟ کیا یہ ہمارے خلفاء نے کہیں پر کہا ہے کہ عیسیٰ علیہ السلام کو موت نہیں آئی، وہ آئے گی؟ سوال جواب قیامت کے دن ہوگا، اس پہ تو کوئی اختلاف نہیں میں آپ سے کر رہا کہ ہوگا جی قیامت کے دن ہوگا، ٹھیک ہے۔ سوال یہی سوال تو رسول اللہ سے بھی قیامت کے دن ہوگا، تو رسول اللہ بھی وہی جواب دیں گے جو عیسیٰ ابن مریم دیں گے۔ تو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا اور عیسیٰ علیہ السلام سے یہ سوال و جواب ہوگا، قیامت کے دن ہوگا، ہر نبی سے ہوگا۔ لیکن یہ مرزا صاحب نے کہاں پر کہا ہے کہ ابھی موت نہیں آئی وہ موت آئے گی؟ یہ آپ نے ثابت کرنا ہے، وہ آپ نہیں ثابت کر رہے۔ آپ ثابت کر رہے ہیں سوال و جواب قیامت کے دن ہوگا، ٹھیک ہے ہوگا۔ اس سے یہ ثابت ہوا کہ عیسیٰ علیہ السلام زندہ ہیں، کیونکہ قیامت کے دن سوال و جواب ہوگا، تو وہ تو ساری دنیا سے قیامت والے دن سوال و جواب ہوگا، تو ہم سب کو زندہ مان لیں۔ آپ نے فلما توفیتنی کا یہ نہیں مجھے بتایا کہ یہ ماضی کا ہے یا مستقبل کا ہے۔
آپ کو بھی بتایا کہ یہ ماضی کا ہے. پھر آپ نے یہ بھی نہیں بتایا کہ اللہ تعالیٰ نے جو وعدے کیے تھے 2 فلمت انی متوفی کا ورافیو کا وہ پورے ہو گئے ہیں یا نہیں بتایا. شاید نیکسٹ ٹرم میں آپ بتا دیں یا نیکسٹ سیٹنگ میں آپ بتا دیں. تو یہی میرے سوال ہیں آپ سے بنیادی. دوسرا آپ کہتے ہیں کہ یہ قیامت کے دن اللہ تعالیٰ سے کہیں گے. ٹھیک ہے بھائی قیامت کے دن ہی کہیں گے، لیکن موت تو آ چکی ہے نا. فلما توفیتنی ماضی کا صیغہ ہے، مستقبل کا نہیں ہے. مستقبل میں ان سے سوال و جواب ہوگا، لیکن موت ان کو ہو چکی ہے، موت آ چکی ہے. یہ فرق ہے. فلما توفیتنی اگر آپ مستقبل میں ثابت کر دیں لائیں کہ فلما توفیتنی مستقبل کا صیغہ ہوتا ہے، تو پھر ان کو قیامت والے دن بھی موت نہیں آئے گی، پھر وہ مستقبل کا انتظار کرتے رہیں گے. یہ آپ نے ثابت کرنا تھا جو آپ نے ثابت نہیں کیا. تو امید ہے آپ نیکسٹ سیٹنگ میں یہ ثابت کرنے کی کوشش کریں گے کہ عیسیٰ علیہ السلام زندہ ہے. بہت شکریہ جی. جی عمر بھائی آپ کی لاسٹ ٹرن ہے، جی میں آپ کا ٹائم اسٹارٹ کروں. جی میرا ٹائم سٹارٹ کر دیا جی. بہت شکریہ. لیں جی چونکہ انہوں نے مان لیا اس چیز کو کہ یہ قیامت کے بارے میں ہے. دوستو آج کی گفتگو میں الحمدللہ یہ فائدہ ہوا کہ عمران بھائی یہ مان گئے کہ یہ پاسٹ کے بارے میں نہیں ہے، یہ قیامت کے بارے میں ہے. یہ مان گئے ہیں. 2 سے 3 بار انہوں نے یہ جملہ بولا ہے اپنی اس ٹرم میں بھی پچھلی ٹرم میں بھی کہ ہاں فلما توفیتنی یہ قیامت کے بارے میں سوال ہوگا. یہ مان گئے ہیں. تو یہی تو میرا دعویٰ ہے. ایک آیت پیش کرنی ہے جو عیسیٰ علیہ السلام پر موت کا ورڈ پاسٹ ٹینس میں پاسٹ کے واقعے کے طور پر بیان کر رہی ہو. عمران کالو صاحب نے فیصلہ میرے حق میں کر دیا. پورے مناظرے کے اندر جو آیت فلما توفیتنی پاسٹ میں عیسیٰ علیہ السلام کی وفات کے طور پر پیش کر رہے تھے، آج میرا مقدمہ مان رہے ہیں کہ یہ بات ہی قیامت کے دن ہوگی. جب یہ بات ہی قیامت کے دن ہوگی تو اس کا مطلب ہے اس آیت سے موجودہ وقت کے اندر عیسیٰ علیہ السلام کی وفات ثابت کرنا چیمانہ دارت. پتہ ہے کیوں؟ کیونکہ قرب قیامت میں تو سبھی وفات پا چکے ہوں گے، اور انہوں نے خود مانا ہے کہ تمام انبیاء سے ہی سوال ہوگا. اس کا مطلب ہے قرب قیامت میں تمام انبیاء سے سوال ہوگا. تو کلیئر ہو گیا کہ اس وقت تو عیسیٰ علیہ السلام کی وفات تو ہم بھی مانتے ہیں قیامت کے بعد، وہ تو اب تو زندہ نہیں رہیں گے. لے جی یہاں پر ایک مزے کی چیز آپ کو دکھاتا چلوں کہ تضاد بھی یہاں ہمیں دکھانا بڑا ضروری ہے. یہ دیکھیں 503 ازالہ اوہام. مرزا صاحب کہتے ہیں یہ سوال جناب قیامت میں نہیں ہونا نہ یہ کہ قیامت کے دن ہوگا. اب عمران کالو صاحب اپنے حکم اور عدل کو دیکھیں، جو کبھی فلما توفیتنی کے بارے میں کہتے ہیں قیامت کے دن ہوگا، کبھی کہتے ہیں نہیں جی قیامت کے دن نہیں ہوگا. اسی طریقے سے ایک اور حوالہ ہے جس کے اندر حقیقت الوحی کے اندر بات کرتے ہیں. صاحب کہتے ہیں یہ جناب قیامت کے دن نہیں ہوگا، یہ قیامت سے پہلے کی بات. اب انہوں نے فیصلہ کرنا ہے اپنے گھر میں. یہ جاتی بہار کا میں حوالہ دے دوں تاکہ تضاد جو ہے وہ سامنے آ جائے کہ مرزا صاحب اپنی ایک دفعہ میں کہتے ہیں یہ قیامت، ایک دفعہ میں کہتے ہیں قیامت نہیں. بالکل آج عمران صاحب نے وہی بات کی ہے. پہلے کہتے رہے ہیں پاسٹ ہے، اب کہتے ہیں قیامت ہے. بہت شکریہ، میرا مقدمہ مکمل ہوا. بہت شکریہ جی. اوپنرز بھائی بلال کمنٹس جو ہے بھائی نا وہ آن اصول کر یہ دیں. ہے کہ آپ آخری ٹرم میں کوئی نئی بات نہیں پیش کر سکتے. اگر آپ نئی بات پیش کریں تو پھر جو ہے وہ سائل کو جواب چلیں جی دینے اس کا سوری بلال بھائی اس حوالے کو کینسل سمجھا جائے. میں معذرت سمجھتا ہم ہوں. کینسل نہیں نا، ایسے ہی کینسل 120 میں چلیں چلیں آپ ایسے پھر کریں، اس طرح آپ کر اپنی لیتے باری ہیں. میں سن نیا لیں حوالہ سن پیش لیں کر دیں. نہیں میری حوالہ بات نہیں میں سنیں. اس پیش کا ایک کروں حل گا. نکال لیتے ہیں، اس کا ایک حل جی نکال لیتے جی ہیں. عمران صاحب آپ دونوں کو ایک ایک ٹرن اور دے دیتے ہیں، ٹھیک ہے؟ زبردست. نہیں دونوں کو پھر نا نہیں، ایک بندے کو ملے گی نا. نہیں یہ کیا بات آپ ہوئی؟ نے حوالہ پیش کیا ہے یعنی کیونکہ تو میری بات سنیں. ون سیکنڈ. عمران بھائی اگر آپ سائل نہ ہوتے تو بالکل آپ کی لاسٹ ہے، کیونکہ اب آپ سائل ہیں، وہ مجیب ہیں، ٹھیک انہوں ہے. نے جواب دینا ہے آپ کا. تو اب اگر یہ اصول ہے، یا تو آپ دونوں سائل ہوں یا تو دونوں کا برابر کا ایک معاملہ ہو، دونوں ٹھیک ہے، سوال پھر لیکن آخری ٹرم میں آپ نئی بات پیش نہیں کر سکتے. چلے آپ اس کا کریں اور اس کے بعد میں نہیں کروں گا بلال بھائی، اب جو میری آخری ٹائم ہوگی اس میں نہیں کروں گا. جی جی عمران بھائی آپ کو بات یہ مانتے ہیں اس کو؟ ہے جی ٹھیک ہے، میں ون جواب سیکنڈ دیتا آپ کا ہوں. ٹائم لگا. میں نے یہ ہرگز نہیں کہا کہ فلمت و فیتانی جو ہے وہ قیامت والے دن ہوگی. اپنی طرف سے باتیں ہیں جو میری طرف سے منسوخ کی جاتی ہیں. کوئی بندہ کوئی ریکارڈنگ لا دے کہ میں نے کہا ہو کہ فلمت و فیتانی جو ہے وہ قیامت والے دن ہوگی. میں نے یہ کہا کہ عیسیٰ علیہ السلام سے سوال و جواب قیامت والے دن ہوگا. اور میں نے یہ بھی نہیں کہا کہ ہر سوال جو قرآن کریم میں لکھا ہے وہی قیامت والے دن ہوگا. ہو سکتا ہے بہت سے سوال اللہ نے پہلے ہی ان سے کر دیے ہوں، ہمیں اس چیز کا نہیں علم. بہت سے سوال اللہ نے اب بھی کر لیے ہوں گے حضرت عیسیٰ علیہ السلام سے، اور قیامت والے دن اللہ تعالیٰ جو ہے وہ حساب کتاب کرے گا سب کا. میں نے ایک جگہ پر بھی یہ نہیں کہا کہ یہ جو متوفی ہے یہ قیامت والے دن ہوگی.
मैं सैकड़ों दफ़ा ये बता चुका हूँ कि ना मिर्ज़ा साहब का ये अकीदा था, ना ये हमारा अकीदा है कि ईसा अलैहिस्सलाम की मौत नहीं हुई। हम ये मानते हैं कि फलम्मा तवफ़ैतनी माज़ी का सीगा, ईसा अलैहिस्सलाम को मौत आ चुकी है, हज़रत ईसा अलैहिस्सलाम की वफ़ात हो चुकी है। इस पर कोई आपके पास दलील है हमारी कुतब में कि नहीं जी मिर्ज़ा साहब या खुलफा कहते थे कि नहीं मौत अभी आनी है, तो वो ला कर सामने पेश करें। ये मेरा मुद्दा था और इसी पर मैंने आपको दलाइल दिए थे और आपके अपने घर से दलीलें दी थी कि ये देखें ईसा अलैहिस्सलाम को जो है वो फौतशुदा मानते हैं और कहते हैं कि ईसा अलैहिस्सलाम को मौत आ चुकी है। हज़रत ईसा से जो 2 वादे किए थे अल्लाह ताला ने, इन्नी मतवफ़ी का वराफ़ी का, दोनों पूरे हो चुके हैं। उनका रफ़ा भी हो गया, उनकी मौत भी हो गई है। और सवाल जवाब ईसा अलैहिस्सलाम से भी क़यामत में होंगे, बाकी अंबिया से भी होंगे। अगर सवाल जवाब से उनकी हयात साबित होती है तो वो तो फिर सारी अंबिया जो हैं वो साबित हो जाएंगे ज़िंदा। और मैंने ये एक जगह पर भी आपको ये नहीं कहा कि फलम्मा तवफ़ैतनी क़यामत वाले दिन होगी। फलम्मा तवफ़ैतनी कब मैंने कहा है? आपसे मेरा इख्तलाफ ही ये चलता आ रहा था। मैं आपसे बार बार ये कह रहा था कि फलम्मा तवफ़ैतनी को आपने मुस्तकबिल में दिखाना है। आपको भी पता है कि ये माजी का सीगा है। आप दिखा दें मिर्ज़ा साहब ने कहीं पर कहा हो कि ये फलम्मा तवफ़ैतनी जो मौत है हज़रत ईसा की अभी नहीं हुई। फलम्मा तवफ़ैतनी से जो है ना वो लोगों को गुमराह करने की कोशिश ना करें, इसका मानी बताएं कि ईसा को मौत बहुत आ शुक्रिया चुकी जी, है। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। बहुत शुक्रिया जी। आमिर साहब ये आपकी लास्ट टर्न है, इसमें कोई नया हवाला पेश नहीं करें। नहीं जिक्र ही नहीं होगा जी, जो बात इन्होंने किया वो होगा और मैं क्रक्स निकालूंगा अपने आखिरी हिस्से के अंदर। सबसे पहले इमरान कालू भाई को गलत फहमी इस चीज पर लग रही है कि फलम्मा तवफ़ैतनी का वर्ड क़यामत वाले दिन बोला जाएगा और फलम्मा तवफ़ैतनी वाला फेल क़यामत से पहले हो चुका हुआ है। ये 2 चीजें हो सकती हैं ना। मुझे छोटे भाइयों की तरह इमरान भाई को समझाना पड़ेगा अलग अलग करके ताकि इनको फर्क पता चले। इमरान कालू भाई और मैं ये मान चुके हैं कि फलम्मा तवफ़ैतनी वाला वर्ड ईसा अलैहिस्सलाम क़यामत वाले दिन यूज करेंगे। ये तो मान गया ना ये कि ये वर्ड ये बात क़यामत वाले दिन होगी। फेल जो है अमल ये कहते हैं क़यामत से पहले अब हो चुका हुआ है, यही कह रहे हैं ना। अब जरा गौर कीजिएगा इसका नतीजा क्या निकलता है, तवज्जो करनी है आपने। अगर कालू साहब ये कहें कि फलम्मा तवफ़ैत, जो कि कह रहे हैं कि फलम्मा तवफ़ैतनी का जो वर्ड ईसा अलैहिस्सलाम अपने लिए इस्तेमाल कर रहे हैं ये क़यामत वाले दिन करेंगे, तो यही तो मैं कह रहा हूं कि मेरा चैलेंज है ईसा अलैहिस्सलाम वफात का वर्ड उनके लिए, वो तो फोत हो चुके होंगे ना, उनके लिए कोई पास्ट टेंस में, पास्ट में हो जाने वाले वाक्य के तौर पर पेश कर रहा हो। यही तो चैलेंज है। इसका मतलब है कालू साहब वही बात कर रहे हैं जो मैं कर रहा हूं। गौर से दोबारा सुने, एंड कर रहा हूं। फलम्मा तवफ़ैतनी वाला वर्ड क़यामत वाले दिन ईसा अलैहिस्सलाम यूज करेंगे, ये कालू साहब मान चुके हुए हैं, अमल पहले हो चुका हुआ है, ये वो कह रहे हैं। अब मेरा मुतालबा ये था कि वर्ड आपने दिखाना है पास्ट का, यही था ना, वो दिखाया नहीं, बल्कि उसके बारे में तो मान रहे हैं कि ईसा अलैहिस्सलाम क़यामत वाले दिन कहेंगे फलम्मा तवफ़ैतनी, तो वो मुझे उससे क्या इतराज़ है, क़यामत वाले दिन तो सारे अंबिया कहेंगे, यही तो मसला है। हाँ, पहले दिखाना था कोई थर्ड पार्टी ईसा अलैहिस्सलाम के लिए मौत का पास्ट के साथ सीगा इस्तेमाल कर रही हो जो कि सही मानों में हो। अब क्रक्स निकालने लगे हैं। 3 दलाइल मैंने मांगे थे, एक भी दलील नहीं दी गई। उल्टा मैंने साबित किया कि ये पास्ट के लिए यूज नहीं हुआ बल्कि ये वर्ड ईसा अलैहिस्सलाम फ्यूचर के लिए इस्तेमाल कर रहे हैं। इसके अलावा कालू साहब की दलील के मुताबिक नाउज बिल्ला ईसा अलैहिस्सलाम को जहन्नम में मानना चाहिए, नाउज बिल्ला। अगर वो इस्तिस्ना दें तो उस आयत से इस्तिस्ना निकलता है। बहुत शुक्रिया बहुत शुक्रिया जी, आपका टाइम खत्म हो गया है। अच्छा, मैं ये एक बात कर दूं, चूंकि इमरान भाई ने पहले बता दिया था कि उनके पास टाइम कम है, तो जिन गैर अहमदियों ने ऊपर आके सिर्फ इनसे सवाल करने हैं 4 से 5, वो कर ले, राय कोई ना दे। सिर्फ सवाल वाले भाई जो हैं वो ऊपर आए, और वो बाकी आमिर साहब अभी मौजूद हैं, तो उनके बारे में या राय देनी है, सवाल, वो बात नहीं कर सकते, उनका टाइम कम है। तो मैं ऊपर हूँ, मैं कर लूँ पहले। मेरे पास 5 मिनट है भाई, मैंने ना मेरी फिर वो टर्मीन है तो उस पे मैंने जाना है, तो 5 मिनट है आपका। चलें, ठीक है, कर लेंगे। साहिल भाई जल्दी से अपना सवाल। अच्छा, मैं जल्दी से करता हूँ। जज़ाकल्लाह आमिर भाई, बहुत सारी बातें नहीं मिली। अभी मैं शुरू से यहाँ पे मौजूद था तो मैं सारी बातें सुनते सुनते कुछ चीज़ें ऐसी आई जो मेरे लिए वाकई हैरानगी की बाइस थी कि मुतवफ़ी का व राफ़ियों का के बारे में इमरान कालू साहब ने बोला कि ये जो है ये माजी है। इमरान कालू साहब अपने इसके ऊपर जब जवाब दें तो बता दें कि ये मुतवफ़ी का और राफ़ियों को माजी मानते हैं या मुस्तकबिल मानते हैं। फिर दूसरा सवाल मेरा इनसे है कि फलम्मा तवफ़ैतनी, एक सवाल सर एक सवाल उन्होंने जाना, मैं इसलिए इकट्ठे कर रहा हूँ सारे के इकट्ठे एक ही नहीं, फिर वो जाहिद साहब भी एक ही मौजूद कर है, लेना, साहब सर मैं इतनी देर से बैठा हुआ हूँ।
चले फिर मैं एक अगर एक करना है ना, एक करना है, बाकी 120 मुझसे बंदा बैठा हुआ है साहिल इतनी भाई, देर से। सॉरी बिलाल हाँ, भाई, वो उनसे कर बाकी लीजिएगा। बिलाल भाई, 120 बाकी एक मुझसे सवाल कर करना है लेना। ना, अगर एक सवाल मुझसे करना कर है लेना। तो जी ठीक है सर, उसको उनको जी इमरान साहब आप उसका कर। जी मैं सर ये सवाल नहीं है, पर मेरा अगर एक सवाल है फिर मेरा ये सवाल सर है। आप फिर जल्दी से सवाल है, फिर उनके पास टाइम कम। जी जल्दी से। हाँ, वो मेरा सवाल हम ये है, जी दोबारा कर लें। हाँ जी, मेरा सवाल ये है कि आपने ये जो सूरह अल-नहल की आयत पेश की, इसके अंदर आपने कहा कि जिन लोगों को भी अल्लाह के सिवा पुकारा जाता है वो मुर्दे हैं। अब मुशरिकीन ये मक्का जो थे वो जिन्नों और फरिश्तों को भी पूजते थे, क्या आपके नज़दीक वो जिंदा थे या मर गए थे उसी वक्त? और आज पाकिस्तान के अंदर भी कोई जहल लोग जो हैं वो मलंगों और पीरों को सजदा करते हैं, तो क्या वो भी उसी वक्त मर जाते हैं? और ईसाइयत का जो अकीदा तसलीस है उसमें वो 3 खुदाओं को मानते हैं, जिनमें से एक हज़रत ईसा इब्न मरियम है, दूसरे खुदा और एक हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम है। क्या वो भी वफातशुदा हैं या वो जिंदा है? ये जवाब ये तो। जी इमरान साहब। जी फर्स्ट थिंग फर्स्ट, आपने कहा जी वो इन्नी मतवफ़ी का वराफ़ी का आपने कहा वो मुस्तकबिल माजी है, तो वो माजी कैसे है? तो इमाम भाई मुस्तकबिल उसको छोड़ दो, सिर्फ इसका जवाब मैं दो। मुख्तसर दे रहा हूँ। बात यह है कि अगर इन्नी मतवफ़ी का मुस्तकबिल है तो वराफ़ियों का भी फिर मुस्तकबिल है। फिर हज़रत ईसा अलैहिस्सलाम को तो अभी तक मौत नहीं आई, जबकि आमिर हक साहब ने खुद ही एक वो हवाला भी पेश किया था कि बाज़ दफ़ा फ़ेल मुज़ारे माजी के मानों में भी आता है। और यही है जिस तरह अल्लाह ताला कुरान करीम में कहता है कि मैं ज़मीन में अपना खलीफा बनाने वाला हूँ। अब ये ज़ाहिरन तो मुज़ारे है, बनाने वाला हूँ, जबकि आदम अलैहिस्सलाम से ही दुनिया बनी है, वो तो पता नहीं कितने हज़ारों साल पहले बन गए थे। तो ये फ़ेल मुज़ारे माजी है। इसी तरह इन्नी मतवफ़ी का वराफ़ियों का जो है ये भी फ़ेल माजे मुज़ारे माजी में आएगा, क्योंकि उनका अगर रफ़ा आप मानते हो तो वो तो रफ़ा जो है मुस्तकबिल का सीगा है। तो अगर आप रफ़ा मानते हो तो मतवफ़ी भी माननी पड़ेगी उसी ही मानों में जिस तरह वो हुआ है। अगला सवाल कि जी कुरान करीम अगर कहता है, अगर कुरान करीम कहता है कि वो मुर्दा हैं वो ज़िंदा नहीं, तो सबको कोई औरों को भी मानते हैं, कोई जिन्नों को भी मानते हैं, तो ये एतराज़ आप अल्लाह ताला से करें जिसने सही बात नहीं बताई। मैं तो वो बात कर रहा हूँ जो अल्लाह ताला ने की है। अल्लाह ताला ये कहता है कि वो मुर्दा हैं। अब आप भी मुसलमान हैं, इस पर आप तहकीक करें और आप मुझे भी समझाना कि ये अल्लाह ताला ने क्या बात की है, इसमें कौन कौन से मबूद हैं जो मुर्दा हैं और कौन कौन से मबूद जो हैं जिनको इस्तिस्ना है, तो वो आप सारा बता देना। अगर आप मुसलमान ना होते, आप किसी और मज़हब से ताल्लुक़ रखते होते तो फिर मेरी ज़िम्मेदारी थी। अब आप भी मुसलमान हैं, अब अल्लाह ताला की आयत पर आप एतराज़ कर रहे हैं, तो उसका जवाब आप भी निकाल लेना। बहुत शुक्रिया जी। जी जाहिद साहब जल्दी से सवाल करें। जी जाहिद साहब मौजूद है? नहीं मौजूद। ईशान साहब आपका जी मैं थोड़ी एक इत्तीशान भाई को दे मौका आप। जी ईशान साहब कोई सवाल है तो जो जी मेरा बस कालू साहब से छोटा सा सवाल ये है कि मुझे एक छोटी सी बात समझा दें कि जहाँ पर ये है कि मैं तुझे मौत दूंगा और अपनी तरह तेरा रफ़ा करूँगा, इसमें मौत का भी लफ्ज़ है और रफ़ा का भी लफ्ज़ है। इसमें जो रफ़ा के अल्फाज है उसमें से ये जस्ट ओनली रफ़ा ही ले रहे हैं, दर्जात की बुलंदी ले रहे हैं, या फिर इंसान के रफ़ा को कंप्लीट ले रहे हैं? क्या ये यहाँ से मौत भी निकालते हैं? फिर अगर मौत निकालते हैं फिर मौत से मौत हो जाता है, तो ये इस पर ज़रा थोड़ी रोशनी डाल दीजिएगा। जी मौत के बाद जो रफ़ा होता है उसका जिक्र है, इस तरह बाकी अंबिया का रफ़ा हुआ है, हज़रत ईसा अलैहिस्सलाम का भी रफ़ा हुआ है। और रफ़ा की तफसील में मैं आपके सामने मज़ीद बयान कर देता हूँ, हमारे बहुत बुज़ुर्ग हैं। ये तफसीर मैं बार बार इसलिए बयान कर रहा हूँ कि दोस्तों को इस तफसीर का पता नहीं है, तो मैं चाहता हूँ कि इस तफसीर के बारे में ना दोस्तों को पता चल जाए। तफसीरें और भी हैं तो मैं इसी को पेश करूँगा ताकि दोस्तों को पता चल जाए, फिर कोई ये ना कहे कि मुझे पता नहीं है, ये तफसीर नहीं आई या जो मजहूल है। तो वो कहते हैं कि जब तवफ़ी के मानी मुराद जो हैं वो पता चल जाए, मानी और उसकी मुराद पता चल जाए, तो फिर रफ़ा से मुराद मानवी और रूहानी बुलंदी है, यानी बुलंदी है दर्जा और खुदाए मताल का कुर्ब। ठीक है, तो ये मैं आपके सामने कर देता हूँ। फिर आप इसको जो है वो इंटरनेट से बड़ी आसानी से जो है वो सर्च कर सकते हैं, इतना कोई मसला नहीं है। ये इसकी मिसाल दर्ज ज़ैल है, वो आगे मिसालें भी देते हैं। और ये है तफसीर अल-मीज़ान, जिल्द इसकी है 3 और ये सूरत है और ये इसका सफ़ा है। तो ये आप ले लें स्क्रीनशॉट। तो उन्होंने ये सारा कुछ बताया है। इसका मैं इसलिए आपको ये तफसीरें और भी हैं, मैं और भी दिखा सकता हूँ, इसलिए ये मैं बार बार दिखा रहा हूँ कि कुछ भाई कहते हैं कि हमने ये तफसीर पढ़ी नहीं है, हमें पता नहीं है, तो इसलिए मैं ये बार बार दिखा रहा हूँ ताकि वो सबको पता चल जाए, वो पढ़ लें एक दफ़ा। बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया जी। नीरो भाई आपका कोई सवाल है जल्दी से रखें। नीरो साहब कोई सवाल है आपका? मेरे ख्याल से वो नहीं है इस टाइम।
अच्छा जी, मैं नीचे किसी और कॉलर को ले लेता हूँ। अगर किसी का कोई सवाल है, आसिफ साहब या अब्दुल वैद साहब या चौधरी साहब, किसी का भी, वो कॉल डाले जल्दी से, ताकि वो सवाल रख ले अपना। और अगर नहीं है तो फिर जो है इसमें ये कोई है तो जी। अस्सलाम वालेकुम। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम जी भाई, क्या सवाल है आपका इमरान से? मेरा सवाल इमरान कालू भाई से ये है कि जो अरबी में ये जो बताते हैं कि जैसे एक कायदा है कि जब भी इन्नी मुतवफ़ी का है और इसमें जब भी फ़ाइल अल्लाह हो और मफ़ूल इंसान हो तो हमेशा इसका मानी मौत होता है। तो सवाल ये है कि मिर्ज़ा साहब ने रूहानी ख़ज़ाइन वॉल्यूम 1 और सफ़ा 620 इसमें उन्होंने अपना इल्हाम लिखा है जो अल्लाह ताला ने उन पर किया था। इल्हाम के वही अल्फाज है जो कुरान की आयत के इन्नी मुतवफ़ी का वराफ़ा अलई। नीचे उन्होंने तर्जुमा मैं मुतवफ़ी का मैं नेमत पूरी कर दूंगा क्यों किया है, जबकि अरबी का कायदा तो ये था जब भी फ़ाइल अल्लाह हो और मफ़ूल ये हो, और ये कायदा तो कंसिस्टेंट है जब से अरबी ज़ुबान है, तो ये क्यों? जी इमरान भाई जवाब। जी, नेमत पूरी भी होना ज़िंदगी ख़त्म हो जाने को कहते हैं ना। जब अल्लाह ताला नेमत पूरी कर देता है तो ज़िंदगी एक नेमत है ना, इस लिहाज से उन्होंने ये किया। दूसरा, जो बराहीन अहमदिया हज़रत साहब ने लिखी थी, उस वक़्त जब ये तो था कि वो उसमें कुछ इल्हामात थे, लेकिन उसमें इसके मुतल्लिक़ उनकी मुकम्मल रहनुमाई नहीं थी। जिस तरह नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की 40 साल तक आपकी रहनुमाई नहीं की गई कि खुदा ताला एक ही और इन बुतों को जो है आपने बुरा भला कहना है या इनको तोड़ना है। इसी तरह मिर्ज़ा साहब भी थे। जब मिर्ज़ा साहब को उस पर मज़ीद तहकीक की उन्होंने, जब अल्लाह ताला की तरफ से रहनुमाई हुई तो उन्होंने उसको मज़ीद अच्छे तरीके से बयान कर दिया। यानी ये कायदा बाद में बना था। बस जी, ठीक है सर, बहुत शुक्रिया। किसी बंदे ने कोई सवाल करना है तो जल्दी से भाई कॉल डाल दें। उन्होंने पहले बता दिया था कि उनके पास टाइम कम, मैं तो जाहिर बात है कि हर बंदे की ठीक है प्यारे होती भैया, अगर देख लें 1 मिनट है, मैं निकलने लगा हूँ बस। ये उमर साहब है, इनका कोई आखिरी सवाल है? जी मेरे बाप साहब आप कर लें आकर, फिर मैं कॉल डालें जी उमर साहब। इजाज़त चाहूँगा जी अच्छा, ये आखिरी इनका सवाल होगा। इसके बाद वो जैसे कि पहले बता चुके हैं वो इजाजत चाहेंगे, और असूल भी यही है। आखिरी सवाल है जी, जी करें उमर साहब। जी अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इमरान भाई, आपसे एक सवाल है मेरा। आपने एक कायदा पेश किया है कि अगर अल्लाह फ़ाइल हो और बाब तफ़ाउल हो और मफ़ूल ज़ीरू हो तो माना हमेशा जो है वो मौत के होता है। तो मैं आपके सामने सूरत निसा की आयत नंबर 15 पेश कर रही हूँ, और सूरत निसा आयत नंबर 15, आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, फ़इन शाहिदू फ़अमसिकूहुन्ना फ़िल बयूति हत्ता यतवफ़्फ़ाहुन्नल मौतु औ यजअलल्लाहु लहुन्ना सबीला। और यहाँ पर के पस अगर वो गवाही दे पस तुम रोक लो उनको घरों में यहाँ तक के पूरा ले ले उनको मौत, या उठा ले उनको मौत, या अल्लाह उनके लिए कुछ रास्ता निकाले। तो यहाँ पर यतवफ़्फ़ाहुन्ना अल्लाह फ़ाइल है, ज़ीरू मफ़ूल है और बाब तफ़ाउल है। तो यहाँ पर आपका कुलिया जो है वो किस तरह से सादे रहेगा? जी मेरे भाई। जी इमरान भाई, तर्जुमा गलत कर रही हैं। जब अल्लाह ताला ले ले पूरा, ये तवफ़ी की मैं मज़ीद आपको बता देता हूँ जी देखें आपने सुने, अभी चले मैं आपको अब सवाल आ गया ना, सुन लें। एक सेकंड पहले सवाल सुन लें। मैंने आप सुन लिया है। आयत मजीद इस नंबर- पर जो है उमर बाल साहब आपसे जो पहले है इसका अच्छा, जवाब इस पे दीजिए। सूरत बहस निसा ना- आयत नंबर मजीद इस पर जो है वो इमरान साहब, गुफ्तगू आपके आयत साथ हो नंबर जाएगी। 15 सूरत निसा। हाँ जी, ठीक है, इस पर आपसे मजीद गुफ्तगू हो जाएगी। आपने देखिए सूरत निसा आयत नंबर 15, हत्ता यतवफ़्फ़ाहुन्नल मौता। अगर यहाँ पर यतवफ़्फ़ाहुन्ना, यहाँ पर अल्लाह फ़ाइल है, ज़ीरू मफ़ूल है, बाब तफ़ाउल है, ठीक है, और अगर इसका मानी मौत होता तो फिर आगे मौत आने की जरूरत ही नहीं सुन थी। लें यहाँ पर चले मैं होता उसी हत्ता की वजाहत करने यतवफ़्फ़ाहुन्ना। लगा। चले जी। सुने, कहते हैं कि तवफ़ी का लफ्ज़ इस लम्हे के लिए इस्तेमाल होता है जब मौत आती है तो जान ले ली जाती है, ताकि ये हकीकत वाज़ेह रहे कि नफ्स इंसानी इस मौत के आने से महू नाबूद और फना नहीं हो जाता, जिसके बारे में जहाँ लोग गुमान करते हैं कि वो फना और मर मिट जाता है, ख़त्म हो जाता है। बल्कि हकीकत यह है कि अल्लाह ताला जानों को अपने कब्ज़े में ले लेता है और इन्हें महफूज कर लेता है, ताकि क़यामत के दिन इन्हें उठाए और इसकी तरफ लौट आएँ। अलबत्ता जहाँ लफ्ज़ तवफ़ी
جان لینے سے اس کا حوالہ مقصود و ملحوظ نہ ہو تو وہاں موت کا لفظ استعمال ہوتا ہے. ٹھیک ہے, اب سن یہ سنیں. اور یہ ہے آپ کا تفصیل. جو قاعدہ ہے آپ سن لینا, یہ ہمارا قاعدہ ہی بیان کر رہے ہیں. جی یہ تفصیل دیکھیے ہے. جواب دینے صنعت دیں، میں میں سبا ایسا کوئی آپ کی بات قاعدہ مکمل ہونے موجود دیں. نہیں جو آپ نے پیش کیا, اور اس کی میں نے آپ کو قرآن کریم سے دلیل دی ہے. ٹھیک ہے میرے اللہ پاس فائل ہے, انشاءاللہ اس جی پر بہت زیرو شکریہ مفعول جی ہے, عمر باب صاحب، آپ تفاعل کا ہے. بہت شکریہ. بہت اور شکریہ عمران صاحب آپ کا بہت عامر شکریہ. صاحب, آپ کا بھی بہت شکریہ. اور بلال بھائی آپ کا میں بہت مشکور ہوں, آپ نے یہ صحیح طریقے سے مینیج کیا اور اچھے طریقے سے بات ہوگی. جزاک اللہ تو عمران بھائی, انشاءاللہ بہت شکریہ. ہاں انشاءاللہ اگر اس ویک میں کہیں پر وقت ہوا تو میں عامر صاحب آپ سے ضرور رابطہ اچھا کروں عمران گا. بھائی، مجھ سے اب یہ رابطہ ہے کریں گے. میری بات سنیں, میں اس میں ایک اور بات ایڈ کر دوں. جی اب چونکہ آج بھی یہی مسئلہ ہوا ہے تو میں چاہتا ہوں یہ اس کو سالو کر لے پہلے ہی. اگر آپ دونوں نے دوبارہ اسی موضوع پہ یا کسی بھی موضوع پہ ڈیبیٹ رکھنی ہے تو پہلے آپ اس کو طے کریں گے, ٹھیک ہے. ٹھیک ہے, تاکہ یہ معاملہ ہو ہی نہ. تو اگر آپ دونوں ایک دوسرے سے اپنے جو بھی واٹس ایپ یا جس طرح بھی آپ کر لیں رابطہ, اور اس کو طے کر لیں, اور طے کر کے یا اگر آپ نے کسی بندے کو جیسے اوپن آئی صاحب ہیں, ان کے براڈ پہ یہ بات ہوتی ہے, ان کو بیچ میں ڈال لیں, اور وقت کو طے کریں, اور طے کر کے تاکہ سب احباب کو پتہ ہو, اور پھر اس پہ ڈیبیٹ ہو. ٹھیک جی ہے, آپ ٹھیک اس ہے. پہ میں ایڈمن. عامر صاحب آپ سے رابطہ کر لوں گا جی اس بہت ویک. اگر میرے پاس کہیں پر وقت ہوا تو میں ضرور آپ سے گفتگو کر لوں گا. ٹھیک, بہت شکریہ جی, بہت بہت شکریہ جی. اللہ تھینک یو, حافظ. تھینک یو, اللہ حافظ. ہاں بلال بھائی, اب میں عمر بھائی سے سوال کر سکتا ہوں؟ ہاں جی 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 بالکل. میرا خیال ہے کہ علی اکبر بھائی صاحب موجود ہیں. بلال نہیں بھائی, تھوڑا سا مجھے نا تھوڑا سا میری سچویشن کو بھی سمجھیں کہ جب مناظرہ شروع ہوا تھا نا, اس ایک پل سے لے کے اب تک میں بیٹھا ہوا ہوں اور پوری کی پوری میں نے ڈیبیٹ سنی, اور میرے اس کے اوپر کئی سارے سوالات ہیں جو میرے لیے بالکل نئے ہیں اور میری ناسمجھی کے اندر نہیں آ رہے. تو میں کس سے پوچھوں اب؟ ساحل بھائی, آپ بالکل سوال کر سکتے ہیں, لیکن سوال کے لیے دیکھیں نا, اگر ہم صرف آپ کو ہی ٹائم زیادہ دیں گے تو یہ باقی جو لوگ ہیں ان کے ساتھ بھی ارے ناانصافی ہوگی. باقی لوگوں کو آپ ٹائم دیں, میں آپ کو یہ نہیں کہہ رہا ان جی کو جی ٹائم نہ دیں, لیکن اگر اب دیکھیں مثال کے طور پر جو پہلی دو آیات کے اوپر گفتگو ہوئی, متوفی کا ورافی کا فلما نہیں, وہ میرا توفیتن, خیال ہے ان عامر دونوں صاحب آیات اپنی کے اوپر بھی. میں 3 سوالات ہیں میرے. جی میں بتا, وہ یہ ہے کہ اگر اینڈ پہ ٹائم بچتا ہے, آپ چلے اس طرح کرتے ہیں, آپ ایک سوال رکھ لیں عامر صاحب سے بھی, کوئی مسئلہ نہیں, آپ رکھیں سوال. جی عامر بھائی, باقی بھی جو ہوگا میں وہ دوسری پھر جب سورہ عامر نحل صاحب کی براڈ لگائیں گے تو پھر اس پہ انشاءاللہ ہو جائے گا. عامر بھائی, سورہ نحل کی جو آیت پیش کر کے وہاں پہ حضرت عیسیٰ علیہ السلام کو جو ہے نا وہ داخل کرنے کی کوشش کی گئی, حالانکہ وہاں پہ اللہ زینہ ہے, جیسے یا ایھا الذین آمنو, وہاں جیسے اللہ زینہ آمنو کے اندر عام ہے اللہ زینہ, اسی طرح یہاں پہ بھی اللہ زینہ عام ہے. پھر یہ اس کے اندر استثناء باقی لوگوں کو دے کے صرف حضرت عیسیٰ علیہ السلام کو اس کے اندر داخل کرنا, اور باقی جو معبود تھے, مثال کے طور پر مشرکین جن لوگوں کی عبادت کرتے تھے, جنوں کی, فرشتوں کی, یا پاکستانوں کے اندر موجود ہے, اگر اس آیت سے ان معبودوں کے اسی وقت کی وفات ثابت ہوتی تھی تو کیا وہ اسی وقت وفات پا چکے ہوتے ہیں؟ اور کیا جو آپ کا میوٹ ہو گیا بھائی. کیا جو عیسائی ہیں وہ حضرت عیسیٰ علیہ السلام کو جو معبود مانتے ہیں, اگر اس سے حضرت عیسیٰ 3 in 1 کا ان کا عقیدہ ہے تثلیث, کیا دوسرے جو معبود ہیں وہ بھی اسی وقت وفات پا چکے ہیں یا وہ زندہ ہیں ابھی تک؟ سہیل بھائی, بڑا اچھا آپ نے سوال اٹھایا, اور میں سمجھتا ہوں یہ کرکس تھا اس ساری گفتگو کا, کیونکہ میرے 2 بڑے چیلنجز تھے. ایک چیلنج میرا یہ تھا ساحل بھائی, اور میں یہ ریپیٹ کر کے میں بتانا چاہتا ہوں, میرا 3 بڑے چیلنج تھے. ایک چیلنج یہ تھا کہ کوئی ایک آیت عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام کی وفات پر پاسٹ ٹینس میں بات کرتی ہو پیش کر دیں, نہیں آئی. دوسرا میرا مطالبہ تھا ساحل بھائی, وہ یہ تھا کہ کوئی ایک آیت پیش کریں جس کی طرف آپ توجہ دلا رہے ہیں, جو آپ کا سوال ہے وہ یہ تھا کہ کوئی ایک آیت پیش کریں جس میں اسپیسیفکلی قطعی طور پر عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام کی الوہیت کا رد ان کی وفات کو بطور دلیل کے طور پر پیش کر کے کیا گیا ہو. یہ بڑا اہم ہے. مثال کے طور پر ان کی تثلیث کا رد, ان کی الوہیت کا رد یہ کہہ کر کیا کہ وہ تو بن باپ کے پیدا ہوئے, ان کی مثال تو آدم کی سی ہے, وہ تو کھانا کھاتے تھے. تو یہ جواب دیا جا سکتا تھا قرآن کے اندر کہ دیکھو اے مسیحیو, تم ان کو خدا بناتے ہو, وہ تو فوت ہو چکے ہوئے ہیں. ٹھیک ہے, یہ نہیں پیش کی گئی ساحل بھائی. اب آ جاتے ہیں آپ کے سوال کی طرف, جو یہ پیچھے بیک گراؤنڈ تھا. اب سوال سورہ نحل کی جب آیت پیش کی گئی اور اس پہ تاثر یہ دیا گیا کہ گویا میرے اس سوال کا جواب ہے کہ عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام جو ہیں, ایک منٹ رکیے گا ذرا, کہ عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام جو ہیں وہ جناب فوت ہو گئے ہیں, لہذا ان کی وفات جو ہے اس کو سامنے رکھتے ہوئے یہ دلیل پیش کی گئی ہے کہ جناب دیکھو جن کی پوجا ہوتی تھی ان کو جناب وہ فوت ہو جائیں گے. ٹھیک ہے نا جی, جن کی پوجا کی جاتی تھی.
और भाई उस चीज के ऊपर साहिल भाई मैंने 3 सवाल उठाए, तीनों में से किसी को एड्रेस, अब आप वो सवाल उठा रहे हैं मेरे से। वो सवाल ये था साहिल भाई जो आपने उठाया कि भाई अगर इससे ये मुराद लिया जाए कि जितनों की दुनिया में पूजा होती है वो सब के सब मर चुके हैं पास्ट, तो फिर नाउज बिल्ला आजकल जिन लोगों की पूजा हो रही है वो जिंदा कैसे हैं? और फिर फरिश्तों का हाल क्या होगा? ठीक है, उनके बारे में क्या राय है? और जो रूहुल कुदुस का आपने जिक्र किया, ठीक है ना, जो तसलीस है उसमें उनका हाल क्या होगा? ये वो सवाल था। दूसरा सवाल ये था कि अगर आप ये कहें कि नहीं इसका मतलब ये नहीं है, इसका मतलब ये है कि यार अल्लाह ताला ये बयान फरमा रहे हैं कि इम्कान है तुम जिनकी पूजा करते हो उन पर भी मौत आनी है, और ये मेरी तावील थी जिस पर मैंने दलील दी, अमवात की जमा वाहिद बताकर और सारी बात की। साहिल भाई तीसरा मेरा पॉइंट ये था जिसकी तरफ आपने तवज्जो दिलाई, मैंने कहा यार चलो ये चीज बताओ कि क्या इससे ये इस्तदलाल निकलता है कि जैसे ही जिस शख्स की पूजा की जाएगी वो फौत हो जाएगा? बताएं। और मैं आपने नोट किया होगा गुफ्तगू अगर आप सुन रहे थे, मैंने स्ट्रेस देकर कहा था कि कालू भाई ये बहुत इंपॉर्टेंट पॉइंट है, इस पर तवज्जो करना, उन्होंने नहीं की। इस सवाल के पीछे साहिल भाई वजह थी, अगर वो कहें कि कुरान की इस आयत से ये पता चलता है कि जैसे ही जिसकी पूजा की जाएगी वो फौत हो जाएगा, तो नाउज बिल्ला ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम पर अभी सलीब के वाक़े के बाद, सलीब के इंसिडेंट्स के बाद, अकॉर्डिंग टू मिर्जा साहब 30 बरस भी नहीं गुजरे थे कि अकीदे खराब हो गए थे। 30 बरस के अंदर अंदर कि शिरक आ गया था और इब्नियत और उलूहियत का अकीदा आ गया था। तो ईसा अलैहिस्सलाम कश्मीर कैसे पहुंच गए और 120-25 साल जिंदा कैसे रहे? अगर जिसकी पूजा की जाए वो फौरन फौत हो जाता है। या फिर ये हाँ, तो ये साहिल भाई ये बात है। अच्छा आखिरी सवाल करके मैं फिर बाकी लोगों को टाइम दे दूंगा। साहिल भाई नहीं, ये नाइंसाफी है, आपका सवाल मुकम्मल हो गया। मैंने आपको एक ही सवाल का बोला था। तो नीचे वैसे भी जो अहमदी भाई है उन्होंने कहा कि अब अहमदी हजरात को भी मैं आखिरी सवाल करके नीचे उतर जाता हूँ, छोटा सा सवाल। भाई नहीं, आई एम सॉरी शाह साहब, कैसे अली अकबर साहब आप भी मौजूद है? बिलाल भाई बिल्कुल, बिलाल भाई जो अहमदी अहबाब है प्लीज उनको सवाल अब करने दें। साहिल भाई कर लें। अली अकबर साहब आपका कोई सवाल कोई राय प्लीज आप करें। अस्सलाम वालेकुम बिलाल भाई, कैसे हैं? ठीक ठाक हैं आप? अल्हम्दुलिल्लाह जी, सबसे पहले तो बहुत अच्छा माशाल्लाह आपने चलाया प्रोग्राम को। मेरा सवाल आमिर साहब से है कि छोटा सा सवाल है कि ये जो भी फरमा तवफ़ैतनी पे बात हो रही थी, चलो सिर्फ एक सेकंड दें, ये नीचे जितने भी अहमदी हजरात हैं जिन्होंने आमिर साहब से बात करनी है वो प्लीज सब कॉल डाल दें, मैं दूसरे बंदों को उतार के मैं कॉल पे ले लूंगा। जितने भी अहमदी भाई हैं, किसी का कोई सवाल है आमिर साहब से मुतालिक, कोई राय है, सब कॉल डाल दें। जी बिल्कुल, जज़ाकल्लाह बिलाल भाई, सॉरी अली भाई एक मिनट, बिलाल भाई बिल्कुल कॉल डाल सकते हैं। और साथ ये भी कह दें कि हमारी तरफ से उन पर किसी किस्म का फतवा नहीं लगेगा कि जी आमिर अग्गाली बात है इसलिए से बात नहीं हो सकती। बिल्कुल खुल के आए, कोई मसला नहीं है जी। नहीं बिल्कुल, अगर आप कोई ऐसी वैसी बात करेंगे तो आमिर साहब मैं तो यहाँ पे बैठा हुआ हूँ, और जो अगर वो करेंगे तो फिर भी मैं बैठा हूँ। जी अली साहब आप सवाल रखें। जी तो मैं यही समझना चाह रहा था कि जो फलम्मा तवफ़ैतनी के बारे में अंदर एक हदीस का भी जिक्र आया था कि रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भी कहीं हदीस में फरमाया है कि मैं भी उसी तरह जवाब दूंगा जिस तरह कि अल्लाह के नेक बंदे ने दिया था, फलम्मा तवफ़ैतनी कुन्ता अंतर रकीब अलैहिम। तो मुझे समझना ये था कि जो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अल्लाह को जवाब देना क़यामत के रोज़, होने तो सवाल जब क़यामत को ही है ना, तो वो उसकी वजह क्या थी, मतलब कि किस वजह से रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह रहे थे, उसके पीछे क्या था उसका मज़मून कि आपने फरमाया था कि मैं अल्लाह को वही जवाब दूंगा जो कि अल्लाह के नेक बंदे ने दिया था, फलम्मा तवफ़ैतनी कुन्ता अंतर रकीब अलैहिम। जी क्या जी जज़ाकल्लाह। अली भाई सबसे पहले तो ये है कि अगर आप डिबेट सुन रहे थे ना तो ये नेक्स्ट टाइम आप इमरान भाई को ये हवाला पेश कर दीजिएगा, उन्होंने तो पूरी डिबेट के अंदर ये पेश नहीं किया। एक तो ये चीज़ है। दूसरी चीज़ ये है कि फलम्मा तवफ़ैतनी के ऊपर जो पूरी गुफ्तगू घूमी है वो इस चीज़ पर घूमी है कि फलम्मा तवफ़ैतनी क्या फ्यूचर के अंदर वर्ड इस्तेमाल किया जाएगा या पास्ट के अंदर किया गया था, ये सारी बहस थी। अब आ जाते हैं जो आपने बुखारी शरीफ की हदीस की तरफ तवज्जो दी, वहाँ अरबी ज़ुबान के अंदर वर्ड है कमा काला अल अब्दुस सालिह। ईसा अलैहिस्सलाम जिस कॉन्टेक्स्ट के अंदर ये बात करेंगे, कमा कहते हैं तशबीह के लिए। और अली अकबर भाई आपको याद रखना चाहिए कि बड़े हकम और अदल हैं जिनका नाम है मिर्जा गुलाम कादियानी साहब, जो कि जमात अहमदिया के सिलसिला के बानी हैं, आपका तारुफ होगा उनसे। बुखारी से समझा दीजिए जरा, मुझे बुखारी से समझा दीजिए प्लीज। नहीं मैं आपको अब आप बीच में नहीं टोकेंगे, मुझे जवाब देने दें, ठीक है ना। या ऐसे करते हैं बिलाल भाई, इनका और मेरा 2-2 मिनट लगा दें, बाकी सबको नीचे उतार दें। मैं फ्रेश हूँ आज बुखारी की उस हदीस पे बात कर लेते हैं। मंजूर अली भाई? अल्लाह अकबर।
अली अकबर साहब आप पहले उनका सवाल जवाब हो रहा है, नहीं, अगर one ये second, समझते हैं आमिर भाई मुझे ये इमरान जी जी बिलाल मौका। भाई जी सॉरी जी अली अकबर साहब आप डिबेट करना चाहते हैं या सवाल करना चाहते चले चले, मैं ना काफी लोगों का पहले भी टाइम जाया हुआ है, मैं सर खाली सवाल करता हूँ, डिबेट फिर कभी हैं? कर। अगर आप सवाल करेंगे तो वो जवाब देंगे, उस पे आपके ठीक। जो भी इश्कालात होंगे मैं बाकी भाई को बता दूं कि आमिर साहब जब ब्रॉड लगाएंगे तो वहां पे अपने इश्कालात दूर कर सकते हैं, उनसे पूछ, ठीक लेकिन होगा। यहाँ पे सिर्फ क्योंकि टाइम कम है जी मुझे और जवाब दो दोस्त जी ज्यादा है तो सिर्फ ठीक जवाब हो गया दें। बिलाल भाई, ठीक हो गया, जी नहीं मुझे तो जवाब मुकम्मल करने दो, बहुत शुक्रिया अकबर भाई, आपने बीच में टोक दिया था, मैं जवाब मुकम्मल कर। ओके। अकबर भाई को अल्लाह जो है बड़ी उनको समझ दी है कि उन्होंने माना इस चीज़ को कि इमरान साहब की वजह से काफ़ी ज़्यादा टाइम ज़ाया हुआ, क्योंकि उन्होंने जिक्र किया टाइम ज़ाया होने का, तो उन्होंने एहतियात की कि उन्होंने नहीं किया, तो इस पर मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ। अच्छा, एक तो ये चीज़ है अकबर भाई के आपके सवाल का मैं जवाब दे रहा हूँ कि मिर्ज़ा साहब हैं जो कि हकम और अदल हैं, और जमात अहमदिया के सिलसिला के वो बानी हैं, मसीह मऊद भी हैं, इमाम महदी भी हैं, और इल्हामी ताईद और नुसरत के साथ सुल्तानुल कलम हैं। उन्होंने ये चीज़ बयान फरमाई है कि मुशाबत तामा नहीं होती बल्कि मुफीद होती है। ज़रूरी नहीं है कि किसी चीज़ में मुशाबत तामा हो, उससे मुराद ये है ये जो कमा का वर्ड इस्तेमाल किया जाता है, इसमें सिनेरियो का, सियाक और सबाक का, कॉन्सिक्वेंसेस का, सर्कमस्टांसिस का, एक्सटर्नल फैक्टर्स का, इर्द गिर्द के एनवायरनमेंट का सेम होना ज़रूरी है, मगर क्या हकीकतन उसका मुशाबत तामा होना ये ज़रूरी है? ये ज़रूरी नहीं है। मिसाल के तौर पर कुरान में आता है, अल्लाह ताला फरमाता है इन्ना अरसलना का रसूलन कमा अरसलना इला फिरऔना रसूला, ठीक है, तो हमने आपको रसूल, इस तरह की आयत है, हमने आपको रसूल बनाकर भेजा, कमा अरसलना इला फिरऔना रसूला, कमा जैसा कि हमने फिरौन की तरफ रसूल भेजा। अब क्या मुशाबत तामा है? नहीं। मिर्जा साहब ने इस पर बात की है कि सिलसिला मूसवी और सिलसिला मुहम्मदी में क्या मुशाबतें हैं, तामा नहीं है, ठीक है। अच्छा, दूसरी चीज ये है कि जो हदीस बुखारी की पढ़ी गई उसमें कमा का वर्ड आया है, कमा का वर्ड उस सिनेरियो और कॉन्सिक्वेंसेस को बयान कर रहा है। वो क्या है? जैसे कल क़यामत के दिन ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम के सामने उनकी उम्मत के अमाल को पेश कर कर ज़ज्र व तौबीह के लिए ये बात रखी जाएगी कि ऐ ईसा इब्न मरियम अलैहिस्सलातु वस्सलाम, आप बताएं ना भला आपने इनको कहा था? वो कहेंगे तौबा तौबा, मैंने नहीं कहा, सुभान अल्लाह, अल्लाह तू पाक है, मैं कैसे बात कर सकता हूँ। इसी तरीके कल क़यामत के दिन चंद लोग आएंगे, उस हदीस के अंदर बयान किया गया कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, चूंकि आपको जितना अल्लाह ने इल्म दिया उतना इल्म है, तो आप देखेंगे, आप कहेंगे मेरे लोग आ रहे हैं, तो आपको बताया जाएगा कि देखें ये मामला हो गया। तो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने दिफा में वही कहेंगे, कमा क़ालल अब्दुस सालिह, जैसे ईसा इब्न मरियम ने कहा था कि अल्लाह देख, आप, मैं इनमें जब तक था मैंने ये मामला किया, अब यह है कि मैं मसूल नहीं हूं इनका, मैं इनका मसूल नहीं हूं, आप चाहें तो इनके साथ जो मामला फरमाएं। इससे यह चीज पता चलती है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम के कल क़यामत के दिन खुद को बरीउज़ ज़िम्मा अपनी उम्मत के आमाल और अफ़आल से करने के लिए हुज्जत तमाम करने के बाद इस चीज़ को इस्तदलाल के तौर पर इस्तेमाल करेंगे। इसमें मुशाबत तामा नहीं, कमा वर्ड की वजह से। हाँ बिलाल भाई, अलबत्ता अकबर भाई की बात तब ठीक होती जब वहां आता मा काल अब्दुस साले। अरबी जुबान के अंदर मा जो आता है वो बेसिकली मौसूल के लिए मफऊल की शक्ल इख्तियार कर देता है, जिससे पता चलता है कि कौल हरफन हरफन उसी नियत और उसी हुक्म के अंदर आएगा। यहां पर आया कमा, मां नहीं आया, मां काल अब्दुस साले। ठीक है जी, आगे बढ़ते हैं, बहुत शुक्रिया। अकबर भाई ने अगर इस पर बात करनी होगी 1-on-1 मेरे साथ टाइम तय कर लें इंशाल्लाह, तो इसलिए से बात हो जाएगी। बहुत शुक्रिया जी। जी भट्टी साहब और एंजेलिका साहब, आप दोनों में से जो भी प्लीज कोई सवाल रखना चाहता है, राय देना चाहता है तो प्लीज। जी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। जी माशाल्लाह जी, सबसे पहले तो मैं जी ओपन आई भाई के लिए बहुत शुक्रगुजार हूँ जिन्होंने रफ़ाए अम्मा के लिए ये ब्रॉड लगाई है, और उसके बाद आपका कि आप इसको मोडरेट कर रहे हैं और अच्छे तरीके से माशाल्लाह कर रहे हैं, और उसके बाद इन दोनों भाइयों का जिन्होंने गुफ्तगू बहुत अच्छे तरीके से की, तकरीबन मैंने सारी सुनी है। तो कालू भाई से सिर्फ मेरा, क्योंकि दो जो आपने जैसे बता दिया कि इमरान कालू साहब जो हैं वो साहिल थे और आमिर हक साहब जो हैं वो मुजीब थे, तो क्योंकि साहिल के जो सवाल हैं उनको ही, दो जो उनके सवाल थे उनको मैंने फोकस रखा है ताकि मुजीब की तरफ से जो जवाब आए हमारे इल्म में इजाफा हो। तो मेरा सवाल सिर्फ आमिर हक साहब के आगे सिर्फ इतना है कि उनके दो सवाल थे। एक था कि जो पहला सवाल सूरत आले इमरान से कि वो दो जो वादे थे वो पूरे हुए हैं कि नहीं, एक सवाल वो था। और दूसरा सवाल ये था कि फलम्मा तो फैतानी जो है वो पास्ट का सीगा है या फ्यूचर का सीगा है। तो
आमर हक साहब ने ये दूसरा जो सवाल है इस पे कुछ लब कुछ फरमाई है, सुनने वालों ने भी सुना है, मैंने भी इसमें से कुछ ना कुछ समझा है, लेकिन मेरा सवाल ये है कि पहला जो सवाल था उनका उसकी तरफ उस पर लबकशी नहीं फरमाई, इसका क्या क्या वजह है? ये जरा इस पे जरा आमर हक साहब जो है कौन से सवाल पे भट्टी साहब लब कुशाई नहीं फरमाई? जो पहला उनका सवाल था ना कि जो 2 वादे हैं अच्छा वो पूरे हुए हैं कि नहीं, उस पे आपने बात ही नहीं की। हाँ उस अच्छा पे ठीक है, क्या वजह है? एक वो भी और एक आपने कहा ये जो था उनका फलम्मा तवफ़ैतनी वो माजी तो का आपने है, उस ये पे इसका लबकशी फरमाई है, वो हमने सुनी है, कुछ समझा हाँ है। ठीक है, ठीक हाँ है, हाँ नहीं वो उन्होंने पूछा था, वो लब कुशाई मैं दोनों पे फरमाता हूँ, दोनों पे। एक अच्छा पे फरमाया तो बेहतर रहेगा। ठीक है जी वो मेरे पे छोड़ देना, आपने सवाल किया, मेरी संगी ना कुटो, ठीक है हाँ जी बहुत शुक्रिया। लेकिन दोस्तों अल्लाह इनको जज़ाए खैर दे भट्टी साहब को कि इनकी वजह से मुझे दोबारा रिपीट करने का चंद चीज़ों को मौका मिल गया। फलम्मा तवफ़ैतनी के ऊपर मैंने 4 किस्म के हवाला जात दिखाए थे, एक बहुत बड़े हकम और अदल से जो कि मसीह मऊद थे, इमाम महदी हैं और अल्लाह की तरफ से माने जाते हैं जमात अहमदिया के सिलसिला के बानी। उनका इनकार लाने की ताब कोई अहमदी बशमूल मिर्ज़ा मसरूर साहब नहीं कर सकते और करनी भी नहीं चाहिए। ये देखें वो क्या लिखते हैं, रूहानी ख़ज़ाइन 21 सफ़ा 159, वो खुद देखे क्या लिखते हैं। वो कहते हैं ए देखो, वो खूब जानता है कि माजी मुजारे के मानों पर भी आ जाती है। इससे पता चला कि फलम्मा तवफ़ैतनी माजी का सीगा होने के बावजूद मुजारे के माना में आ सकता है। यही मेरा चैलेंज था और मैंने इसका हवाला दे दिया। इसी तरीके से मैंने यह हवाला दिया कि फलम्मा तवफ़ैतनी, ये सवाल हजरत ईसा से क़यामत के दिन होगा। ये 2 हवाले मैंने दिए थे जो कि 22 का हकीकतुल वही का सफ़ा 33 था। ठीक है जी, समझ आ गई? अच्छा जी, अब आ जाते हैं दूसरे सवाल की तरफ। ये मैंने लब कुशाई कर दी है, बड़ी तगड़ी किस्म की लब कुशाई मैंने की है और इसमें कुशाई ज़्यादा की है और लब मैंने कम चलाए हैं। अच्छा जी, अब आ जाते हैं भट्टी साहब की दूसरी बात की तरफ कि आपने उस पर कुशाई लब नहीं किया जो था जी वादा पूरा होगा कि नहीं होगा। मैंने बोला, मैंने कहा मैं मुतवफ़ी का और राफ़िउ का ये वादों को पूरा मानता हूं। ये मैंने पूरी डिबेट के अंदर बोला है। उन्होंने पता मुझसे क्या पूछा, उन्होंने कहा जी फिर बताएं मुतवफ़ी का मतलब क्या है, मुझसे पूछा। मैंने कहा मुतवफ़ी का मतलब मौत के तराजुर में किसने पेश किया है? उन्होंने। तो कौन साबित करेगा? मैंने चैलेंज दिया था, भट्टी साहब ने उस पर मेरी कुशाई लब की तरफ नज़र कुशाई नहीं की कि जब मैं खाका नुमाई और खाका आराई कर रहा था और नक्शा कुशाई और नुक्ता चीनी कर रहा था, उस वक्त भट्टी साहब की तवज्जो नहीं गई मेरे प्यारे भाई की। वो तवज्जो ये थी जो करने की कि मैंने कहा अगर इमरान भाई कालू साहब, अगर मुतवफ़ी का तवफ़िया का हकीकी माना क्लासिकल ऑफिशियल अरबिक लिंग्विस्टिक के लिटरेचर से हकीकी माना मौत साबित कर दें, मैं बैत फॉर्म साइन करने के लिए तैयार हूं भट्टी साहब। ये मेरा चैलेंज था, ये किसी ने भी नहीं सुना। इसका मतलब है आपको शौक ही नहीं है कि आमिर हक को अहमदी बना लो, आप सीरियस ही नहीं हो मुझे लेके, आप चाहते ही नहीं, आप चाहते ही नहीं। तो ये मेरा जवाब था, लब कुशाई उस पर मैंने की। अब भी दोबारा बोल रहा हूं, मेरा मानना यह है मुतवफ़ी का व राफ़िउ का ये वादे पूरे हो चुके हुए हैं, पूरे हो चुके हुए हैं। अब मुझसे पूछा गया अच्छा अब मुतवफ़ी का माना पूरा हो चुका है, चले मैं आपको मीनिंग दिखाऊंगा। तो मैं दिखाओ ना भाई, मीनिंग दिखाया नहीं पूरी डिबेट में। मैं तो इंतजार करता रहा, चैलेंज करता रहा, मुतवफ़ी का हकीकी माना मौत दिखाएं। दिखाया किसी जगह से? नहीं। क्या दिखाया भट्टी भाई? लब कुशाई आपने मुझसे कहा तो मैं थोड़ी सी लब कुशाई करना चाह रहा हूं। क्या दिखाया गया मुझे पता है? दिखाया गया जनाब, ये जो मैं आपके सामने रखने लगा हूं, ये मुझे दिखाया गया, कितने गया ये कितने गया है, कितने गया आजा, हाँ दिखाया गया जी एक मजहूल तफसीर और मुझे कहा गया कि जी ये तफसीर आपकी है। अच्छा, मेरे फरिश्तों को भी नहीं पता कि ये तफसीर मेरी है, मैनू नहीं पता। जैसे कई खबर ही नहीं मिलती कि आपको कहां से कोई चीज आ गई, मैनू पता ही नहीं। मेरी तफसीर है कुरान, मेरी तफसीर है कुरान के मुताबिक नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सही फरमान, मैं उसको तफसीर मानता हूं क्योंकि कुरान ने कहा हुआ। अब चलते हैं जो मेरे पे लब कुशाई करने के लिए पेश किया गया, वो क्या मामला है। देखें जी, रूहानी ख़ज़ाइन 3 का 501 है, इज़ाला ओहाम। क्या लिखते हैं मुफस्सिरीन के बारे में मिर्ज़ा साहब? ये तवफ़िया के कॉन्टेक्स्ट में है जी, ये जो जिस पर शायद भट्टी भाई को लगा कि लब कुशाई नहीं हुई तो तसली से हुई थी, तवफ़िया
اس کے معنی بنانے تھے. پتہ کیا کہتے ہیں؟ کہتے ہیں بلکہ وہ مفسرین کے صرف اپنے اپنے بیانات ہیں جن سے ثابت ہوتا ہے کہ کبھی ان کا کسی خاص معنی پر اجماع نہیں ہوا. اگر ان میں سے کسی کو وہ بصیرت دی جاتی جو اس عاجز کو دی گئی تو ضرور اسی ایک بات پر ان کا اجماع ہو جاتا، لیکن خدا تعالیٰ نے اس قطعی اور یقینی علم سے ان کو محروم رکھا. اب میرے سامنے مفسر کو کس منہ سے پیش کرتے تھے وہ، جبکہ مرزا صاحب کہہ رہے ہیں کہ وہ سارے کے سارے محروم ہیں جو مرزا صاحب کو پیش کیا گیا. تو میں مرزا صاحب کو پیش کرتا ہوں تو وہ فیا کے لیے میں نے حوالہ دیا کہ مرزا، مجھ سے پوچھا گیا مطلب کیا ہے، تو میں نے اس پر حوالہ دیا گیا کہ دیکھیں مرزا صاحب کو الہام ہوا، مرزا صاحب نے الہام کے طور پر اس چیز کو پٹی صاحب پیش کیا ہے، میں نے اس کو پیش کیا، میری توجہ، بڑا مجھے دکھ ہوا کہ اس چیز کی طرح توجہ ہی نہیں کی گئی جو میں پیش کرتا رہا ہوں. دیکھو میں حوالہ دینے لگا تو رکیا ایک منٹ، اے دیکھو اے کتے وہ سامنے سی، ہاں یہ دیکھیں جی، روحانی خزائن والیوم 5 ہے، پیج 664 اور 665. اسے میں نے پیش کیا ہوا ہے، یہ کوئی نیا والا نہیں دے رہا میں. یا عیسیٰ انی متوفی کا و رافعو کا، پٹی صاحب یہی ہے نا. اس پر لب کشائی میں نے پتہ کیا کی تھی، یہ کی تھی، اے عیسیٰ میں تجھے کامل اجر بخشوں گا یا وفات دوں گا. انہوں نے ثابت کرنا سی کہ اس کا مطلب صرف موت ہوتا ہے، ثابت کیا نہیں. تو میں وعدہ پورا مانتا ہوں کہ عیسیٰ علیہ السلام کو اللہ تعالیٰ نے کامل اجر دیا الحمدللہ، جو ان کا حق بنتا تھا. اچھا پھر اس کے بعد اور اپنی طرف اٹھاؤں گا، یعنی رفع درجات کا کروں گا یا دنیا سے اپنی طرف اٹھاؤں گا، دنیا سے اپنی طرف. میں مانتا ہوں یہ وعدہ پورا ہو چکا ہے. تو کامل اجر بخشوں گا اور دنیا سے اپنی طرف اٹھاؤں گا، میں یہ معنی مانتا ہوں. آپ کہیں یہ میننگ غلط کیے ہیں آپ کے حکم اور عدل نے. لب کشائی میں نے بڑی کی ہے. مسئلہ یہ ہے کہ میری لب کشائی پر لب کشائی کرنا پٹی صاحب، اس کے لیے سیب کا مربع کھانا پڑتا ہے، بڑا جگرا چاہیے. بہت شکریہ جی بہت شکریہ. جی انجلیکا بھائی آپ کا کوئی سوال ہے احمد بھائی سے تو پلیز کر لیں، اور جی میں ان کے باقی احمدیوں کو بھی کال ڈال رہا ہوں، اگر کسی جی. کو سوال ہے بھائی تو وہ کر لیں، نہیں تو پھر اس کے بعد اصولی میں طور نکلوں پہ گا ہمیں بلال بھائی. جی اس کے بعد آپ اصولی طور پر کنکلوڈ کریے گا، اور یہ میں ابھی بول رہا ہوں، یہ نہ ہو کہ اس کے بعد آ جائیں. تو انجلیکا بھائی کا سوال لوں گا بلال بھائی، کیونکہ میں کافی دیر سے انتظار کر رہا ہوں. اس کے بعد میں نکلوں گا، ایک دو کام ہے وہ نپٹاؤں گا، ضروری ہیں. جزاک اللہ. جی بہت شکریہ جی. السلام علیکم ورحمۃ اللہ. اچھا میرا عامر حق صاحب سے صرف ایک سوال ہے کہ انہوں نے اب جو ہے عمران کالو صاحب انہوں سے کہا تھا کہ مجھے ایک ایسی یعنی قرآن پاک کی آیت دی جس میں ماضی کے صیغہ میں وفات کا ذکر موجود ہو. تو کیونکہ ان کا عقیدہ آسمان پر ہے، تو کیا قرآن پاک سے یہ ایسی ایک آیات دے سکتے ہیں مجھے کہ جو ان کے عقیدے کو فل سپورٹ کرتی ہو، اور اس میں ہو کہ وہ آسمان پر زندہ با ماں جس میں انصری چلے گئے ہیں؟ مجھے ایک آیات چاہیے قرآن پاک سے. بہت شکریہ. زبردست، جزاک اللہ. بالکل دے سکتے ہیں جی، پچھلی ٹرن کے اندر بھی میں نے دی تھی. ابھی انجلیکا بھائی نے کہا بالکل میں قرآن کی آیت سے آپ کو ثابت کرتا ہوں، مگر آپ کو ایک چیز سمجھنی ہے. عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام کے حیات کے عقیدے کے دو جز ہیں. ایک ہے ان کا آسمان پر جانا زندہ، اور آسمان کے تھرو جانا، آسمان میں نہیں جانا. آسمان تو ایک رستہ ہے، یعنی اس کو آسان لفظوں میں سمجھے جو قرآنک ورڈ ہے. عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام کا زندہ بجسد انصری جسم کے ساتھ اللہ کی طرف بلند ہونا، اور بذریعہ سما، اور قرب قیامت میں بذریعہ سما آپ کا نزول من السماء الی الارض ہونا بجسم انصری. ٹھیک ہے؟ تو انجلیکا بھائی یہ دو جز ہیں عقیدے کے، ان دونوں میں سے ایک بھی ثابت ہو جائے دوسرا آٹومیٹکلی ثابت ہو جائے گا. مثال کے طور پر اگر یہ ثابت کر دیا جائے کہ عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام جسم انصری کے ساتھ آسمان کے تھرو اللہ کے ہاں جا چکے ہیں، اللہ کی طرف بلند ہو چکے ہیں، تو یقینی طور پر ان کا زندہ ہونا ثابت ہو گیا. ٹھیک ہے؟ ایک عقیدے کا جز یہ ہے. ایک جز یہ ہے کہ اگر ہم یہ ثابت کر دیں کہ قرب قیامت میں عیسیٰ علیہ الصلوۃ والسلام آسمان سے جسد انصری جسم کے ساتھ دوبارہ نازل ہوں گے، اگر یہ ثابت کر دیں قرآن سے، تو لازمی بات ہے کوئی بندہ آسمان سے جسم انصری کے ساتھ نازل تبھی کر سکتا ہے جب وہ پہلے گیا ہو، اس کے بغیر تو نہیں ہو سکتا. مثال کے طور پر اگر میں یہ کہوں کہ انجلیکا بھائی کمرے میں پینٹ کوٹ پہن کر داخل ہوئے، تو مجھے ماننا پڑے گا کہ انجلیکا بھائی پہلے اس کمرے میں پینٹ کوٹ پہن کر موجود نہیں تھے، تبھی تو وہ آئیں گے. ٹھیک ہے؟ اچھا، اور یہ بھی ضروری ہے
کہ انجلیکا صاحب کا اس کمرے سے باہر زندہ ہونا، انجلیکا صاحب کا پینٹ کوٹ موجود ہونا اور انجلیکا صاحب کا زندہ حالت کے اندر پینٹ کوٹ پہن کر اس کمرے میں داخل ہونا، یہ ساری چیزیں لازم و ملزوم ہیں ایک دوسرے کے ساتھ. ٹھیک ہو گیا؟ لیں جی اب میں آیت پیش کرنے لگا ہوں. سورہ صف کی آیت نمبر 61 ہے انجلیکا صاحب قرآن کے اندر، جو صریح طور پر اس چیز کی طرف اشارہ کرتی ہے کہ عیسیٰ علیہ السلام آسمان سے دوبارہ دنیا میں تشریف لائیں گے جسمانی طور پر. اور وہ آیت ہے اعوذ باللہ من الشیطان الرجیم هو الذی ارسل رسولہ بالہدی ودین الحق لیظہرہ علی الدین کلہ. ایک بہت بڑے مفسر قرآن ہے، انہوں نے ان کی ٹرانسلیشن کی اور انہوں نے وہ کشف کی حالت بھی ان پر آتی تھی، ان پر القاء بھی ہوتا تھا، ان پر الہام بھی آتا تھا اور ان کو الہی تائید و نصرت بھی حاصل تھی. انہوں نے اس آیت کی تفسیر کی ہے، اگر آپ ان کو نہیں مانتے تو کہہ دیجئے گا، میں تو ان کو مانتا ہوں اس معاملے میں، بڑی سچی بات انہوں نے کی ہے. وہ کہتے ہیں یہ آیت جسمانی اور سیاست ملکی کے طور پر حضرت مسیح کے حق میں پیش گوئی ہے. جسمانی اور سیاست ملکی، جب حضرت مسیح علیہ السلام دوبارہ اس دنیا میں تشریف لائیں گے دوبارہ، تو ان کے ہاتھ سے دین اسلام جمی آفاق اور اقطار میں پھیل جائے گا. لے انجلیکا صاحب، میں نے آپ کے سوال کے اوپر بھی لب کشائی کر دی ہے، قرآن کی آیت پیش کر دی ہے. اگر آپ چیلنج کرنا چاہیں انجلیکا صاحب چیلنج کیجئے گا. حوالہ ہے روحانی خزان والیوم 1 پیج 593. قرآن بھی آ گیا اور مفسر قرآن بھی آ گیا، حکم اور عدل بھی آ گیا اور جناب مسیح بھی آ گیا اور مہدی بھی آ گیا اور حکم اور عدل اور جماعت احمدیہ کا سلسلہ بھی آ گیا. جناب بہت شکریہ. ٹھیک ہے جی بلال بھائی کنکلوڈ کریں جی. بلال بھائی جی جی بالکل. ماشاء اللہ کہ مزید کوئی کسی کا سوال کسی احمدی بھائی نے کال بھی نہیں ڈالی. ہم کافی ٹائم سے یہی دیکھ رہے تھے کہ کوئی کال ڈالے تو شاید ہم کوئی سوال ان کا کوئی ہو موجود. بہرحال ٹھیک ہے. تھینک یو جی. بلال بھائی آپ پلیز جاری رکھیے گا. میں سب سے پہلے اوپنائز بھائی کا اور بالخصوص آپ کا شکریہ ادا کرتا ہوں. آپ نے بہت عمدہ طریقے سے بات کروائی. آپ نے کسی قسم کا کوئی رکھ رکھاؤ نہیں. اسٹیج جو بولتا تھا اسٹیج سے اتارتے تھے، بڑا ڈیکورم مینٹین رکھا. اور میں سمجھتا ہوں یہ وہ طریقہ ہے جس کو مینٹین کرنا چاہیے. اوپنائز بھائی کو اللہ جزائے خیر دے، آپ کو دے. اور تیسرے نمبر پر میں عمران کالو صاحب کا شکریہ ادا کرنا چاہیے. وہ بھی شکریہ کے مستحق ہیں، اس لیے میں کنجوسی نہیں کروں گا. یہ زیادتی ہوگی کہ اگر میں عمران کالو صاحب کی اس حوالے سے تعریف نہ کروں یا اس حوالے سے ان کو اپریشیٹ نہ کروں تو یہ میری بہت بڑی کنجوسی اور بے ایمانی ہوگی. تو میں عمران کالو صاحب کا بھی اسپیشلی شکریہ ادا کرتا ہوں کہ انہوں نے بڑے اچھے سے بات رکھی، مائک نہیں لگایا اور اسی طریقے سے اور کوئی رولز ریگولیشن سے ان کو توڑا نہیں. بڑے عزت بڑے احترام کے ساتھ بات ہوئی. اللہ ان کو اس کا بھی ان کے ہدایت کے لیے اور ان کی اصلاح اور بہتری کے لیے سبب بنائے. ٹھیک ہے جی. عامر بھائی جاتے جاتے میں 2 گھنٹے 3 گھنٹے ایسے ہی سنا مناظرہ پھر میں آپ کے جو باقی 9 سوال ہے نا، باقی 9 سوال وہ آپ نے بلال عامر بھائی یا آپ نے میں اللہ کی قسم میں ابھی کیمرہ آن کر کے دکھا دیتا ہوں، میرے سامنے لکھے ہوئے ہیں. مجھے پتا ہے بڑے بڑے مزے کے سوال. السلام علیکم عامر بھائی، میرے پاس ایک سوال ہے. سر میں مجھے لگا تھا کہ کیمرہ انہوں نے اپنے چہرے کے تاثرات دکھانے کے لیے ان کرنے. بہرحال ٹھیک ہے. عامر صاحب میں اجازت لینے لگا کام کریں. جی جی آپ بتا دیں دوستوں کو کہ آپ اگر براڈ لگائیں گے تو وہاں پہ دوست جو ہیں، کیونکہ اب